फरमाई ऐ नबी हाणे नबी सिंधी बोली जो तो लफ्ज कोने जरवार मां समझा तो सराइकी ॻाल्हाईंदा आहिनि सराइकी जो कोने भला जे बलोच हुजनि त बलोची जो कोने नबी आहे अरबी बोली जो लफ्ज इन जूं तमाम हिकिड़ी आहे लुग़वी माना ऐं ॿी आहे शरई माना अरबी बोली जूं लुग़तूं खोलियो भला अरबी वॾनि लुग़तुनि खे छॾियो हे जेके साईं तव्हांखे सवेर चइबो तव्हांखे चवंदा ज़ेर जी ज़बर जी पेश जी मद जी इहे माना एतिरियूं ॾुखियूं कोन्हे इहे असांजे मदरसे जा नंढा तालिब ॿुधाए वेंदा त ज़ेर जी माना छा आहे ज़बर जी छा आहे पेश जी छा आहे अरबी वॾनि वॾनि लुग़तुनि खे जेके उलमा पंहिंजे मदरसनि में पढ़नि उनखे अहिड़ो चेले ॾींदे शर्म अचणु खपे त तव्हां ज़ेर जी माना ॿुधायो कहिड़ी ॾुखी आहे माना ज़ेर जी कहिड़ी माना ॾुखी आहे ज़बर जी अरबी वॾियूं वॾियूं लुग़तूं ताजुल अरूस अल क़ामूसुल मुहीत अल मुंजिद अरबीअ खे छॾियो दारुल उलूम कराची जियो बंदर जो वॾे में वॾो कराची जो मदरसो आहे उन जो बानी हो मुफ्ती शफी ऐं वरी हाणे उन जा पुट आहिनि रफ़ी उस्मानी तक़ी उस्मानी पंहिंजे पाण खे वॾो शेखुल इस्लाम सम्झायो आहे उन कराची जे पंहिंजे इदारे इदारतुल मआरिफ मां अल मुंजिद डिक्शनरी छपराई आहे अरबी उर्दू उनमें छा लिखियो त नबी जी माना छा आहे नबी माना गैब की खबरें बताने वाला सुभान अल्लाह सुभान अल्लाह त चवण नबी सिंधी कोन्हे माना त हुजेसि न सिंधी में माना छा आहे तव्हां जा पंहिंजा छा लिखी विया नबी माना गैब जूं खबरूं ॿुधाईंदड़ अल्लाह ताला कुरान शरीफ में भी जगह ते फरमायो वअल्लमक मा लम तकुन तअलम वकान फदलुल्लाहि अलैक अज़ीमा सुभान अल्लाह हबीब हर वाशे असां तव्हांखे सेखारी जेका तव्हांजे इल्म में न हुई अल्लाह जो बहुत ही वॾो फज़ल आहे मक्के में उस्मान कुछ देवबंदी मिलिया सही इल्म गैब जो तव्हांजो अक़ीदो कहिड़ो आहे तई था चओ आसमाननि ज़मीननि जो इल्म नबी खे आहे इहो इल्म अल्लाह खे आहे मां जो चाचा आसमान ही जमीन हत्ता ही हत्त जी हाँ सुन हत्त हूंदियूं न खैरपुर मीरस जी हत्त वरी सखर जी हत्त माना खैरपुर खां वठी करे सखर ताईं हत्ता वरी सखर खां वठी करे शिकारपुर ताईं हत्ता वरी शिकारपुर खां वठी करे जेठाबाद ताईं हत्ता आसमान जमीन जी हत्ता ओभर ओलह जी हत्ता दक्षिण उत्तर जी हत्ता तव्हां था चओ त ज़मीन आसमान जो इल्म अल्लाह खे आहे तंहिंजो मतिलब त तव्हां अल्लाह जे इल्म खे महदूद करे छॾियो हद में करे छॾियो असां सुन्नत जो अक़ीदो ॿुधजां इमाम अहमद रज़ा ख़ैर फाज़िली बरेलवी पंहिंजी मशहूर अक़ीदे जे किताब इत्तिक़ादुल अहबाब में इल्म गैब जे बारे में था फरमाइनि सभिनी नबियनि जो इल्म वलियनि जो इल्म मौलवियुनि जो इल्म मुफ्तिन जो इल्म हाजिन जो इल्म अव्वलन जो इल्म आखिरन जो इल्म कायनात जे सभिनी आलमन जो इल्म हिकिड़े पासे गॾु कयो अल्लाह जे इल्म जे मुक़ाबले में ईअं जीअं हिकिड़े हिकिड़ो समुंड न किरोड़ समुंड हुजनि उन किरोड़ समुंड मां हिकिड़ो
रोकण जी उन कतरी जा किरोड़ हिस्सा कजर अल्लाह जी इल्म जे बराबर उन सभनी नबियन जो इल्म वलियन जो आहे कोन हो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह जी इल्म खे महदूद करे छड़ियो। आसमान ज़मीन बंद, आसमान का मथे जन्नत आ, ज़मीन का हेठ केड़ो जहान आ, ऐं आसमान ज़मीन का अलावा कई खुदा जी मखलूक माहिर असीं जनायो हिकु वा अल्लाह असांजो हिकु वा। सुभान अल्लाह। ये थोड़ा बंद करी सलो आवाज दी डबलिंग जो नहीं छा जो नहीं इको हिकु वा अल्लाह असांजो हिकु वा। देखी न अल्लाह मनी गासूं ही मञण सरीह शिरक हाथ मथे कर दो। हिकु वा अल्लाह असांजो हिकु वा। अल्लाह ताला फरमाया अल्लम आदम अल अस्माअ कुल्लहा ثم عرضهم على الملائكة فقال أنبئوني بأسماء هؤلاء إن كنتم صادقين। आदम के अल्लाह सब नाला सिखाया। इन जे तफसीर में खोलियो, तफसीर कबीर खोलियो, मदारिक तंजील खोलियो, अबू सुऊद खोलियो, सब जी सब वडर आलम लिखो आदम के दुनिया जे सभनी शेर जो इल्म असी जे नबी साईं जे ला चऊं सभिनी शेर जो इल्म खुद शिरका हरामा नाजायज़ा मुशरिक है। मां जो तफसीर अबू सऊद खड़िया असा जे लाइब्रेरी में पियो अरबी में अल्लामा अबू सऊद तो चए जमी मा कान व मा यकून मिनहु कायनात जे ज़र्रे ज़र्रे में जेको थियो या जेको थींदो उन हिक हिक जा माना अल्लाह आदम खे सेखारिया। अदा जे आदम जो इल्म इहो त जे आदम मेराज वारी रात मदीने जे साईं जी इब्तिदा कई उन आदम जे सरदार मोहम्मद जे इल्म जो छा जहान हूंदो। इब्राहीम कुरान बोलो वकज़ालिक नुरी इब्राहीम मलकूत अस्समावाति वल अर्द। अल्लाह ताला फरमाया असा इब्राहीम के आसमान ज़मीन जा मलकूत दिखाया। आसमान तफसीर खोलियो, ये साजो खोलियो, कबीर खोलियो, मदारिक तंजील खोलियो, सब लिखन था जमीन आसमान जे ज़र्रे ज़र्रे जो इल्म इब्राहीम के ॾिनो। अदा माता जरवारन जे जलसे में एतिरा रफ़ा तो पुछा इब्राहीम जो इहो इल्म ऐं जे इब्राहीम जो सरदार मदीने जो साईं सरदार हूं तो मन था तो सरदार जो इल्म जो जान चऊंदो वो जो तुझे शान मथा कुर्बान नबी साईं मां घोर बचा जिंद जान नबी साईं हथ मथे तुझे शान मथा। बड़े आशिक खुदा हिदायत दी मुसलमान जे घर में जमण वारा छोरा सरदार दो जहान जो गुस्ताखी कनि
खबर उमरकोट में कोई गुस्ताख हो बेदीन जरवारन जी गोठवारो अज खुली लवर कजो नबी जे गुस्ताख जी सजा मौत चओ नबी जे गुस्ताख जी सजा चाहे मौत वडेरो हुजे अमीर हुजे सरदार हुजे एमपीए हुजे एमएलए हुजे मोहम्मद करीम जी गुस्ताखी करे उनके सरेआम फांसी दी वही शरई सजा दे आवा कानूनी रिहा असा जो हबीब को आम आजा अरे महबूब खुदा जो आही अजब तो सा खास खुदा जो आहे कुर्ब लौला कलमा सुने तो के लकब तो नागी जुड़ा ही जान नबी अखड़ी तुझे शान मथा कुर्बान नबी सही माँ गोया बचा जिंद जान नबी सही तुझे शान मथा इब्राहिम जी इल्म की मनी आदम जी इल्म की मनी ऐ मोहम्मद करीम जी इल्म जो मुमकिन सा समझजे मौला तोखे दुश्मनी सरदारी तू जहान सा अल्लाह ताला आलिमुल गैबी फला युज़हिरु अला गैबिही अहदा इल्ला मन इर्तदा मिन रसूल गैब जो ॼाणंदड़ पंहिंजी गैब ते कंहिंखे इज़हार न कंदो आहे पर जे रसूल खां राज़ी थिए ॿुधो गैब पंहिंजो कंहिंखे न ॾींदो पर जे रसूल खां राज़ी थिए उनखे ॾींदो हाणे जरवारनि जे जलसे में अचण वारो थधड़े दिमाग सां अकुल सां शूर सां दिल जा पर्दा खोलियो दिमाग जे पर्दनि खे खोले अल्लाह ताला जे गुमा पंहिंजो गैब कंहिंखे न ॾींदो आहियां पर जे रसूल खां राज़ी थींदो आहियां उनखे ॾींदो आहियां वरी हाणे क़ुरान शरीफ़ जी ॿी आयत ॿुधा आयत अल्लाह फरमाए वल्लैल इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वलल-आखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युतीक रब्बुक फतरदा ओ मुझे महबूब ए तू दी दुमाए जो तू राज़ी थी वे अदा जे ते राज़ी थे उनके गैब ॾे ऐं जे नबी के राज़ी करण चाहिए उन नबी जे इल्म शान ऐं मक़ाम जो छा जाना सुभान अल्लाह सुभान अल्लाह वमा हुवा अलल गैब बिज़नीन नबी गैब जी खबर ॿुधाइण जी बख़ील न आहे अथस तरह तो कोन बख़ील अथस न पाण फरमाए जन्म मेराज वाली रात सुभानल्लज़ी अस्रा बिअब्दिही कुरान ॿुधाया मता काना वंता जमोली डोर बढ़िया कुरान कोन वजीन असा वारा कुरान पढ़ना मौजूद थी ता वारा आयत हिकड़ी वरी माना थी इन अला कुल शैइन कदीर यारी हराम असा वारा ऐसे शाला से वाज से हेड़ो कुरान जेड़ो रूह तेरा खत्म आयत हिकड़ी माना दी अल्लाह सा केड़ी जुबान ने जेका खुदा जे कुरान के मटाए सुभानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर पाका हुआ जी ज़ात असरा बिअब्दिही रात जो सैर कराई पंहिंजे बानी खे
वरी छाजी लैलन रात असरा युसरी इसरान फ मुसरिन व उसरी युसरा इसरान फदा का मुसरा लम युसरी ला युसरी ला युसरा ला युसरी ला युसरा ला युसरियन ला युसरियन ला युसरियन ला युसरियन अल अम्र बिल असरी लितुसरा लियुसरी लियुसरा वल्लैल ला तुसरा ला युसरी ला युसरा अज़रह मिन मुसरन मुसरयान मुसरयातुन ज़ेर ज़बर पेश की जरूरी पढ़ो असरा युसरी इसरान फ मुसरिन व उसरी युसरा इसरान फदा का मुसरन ये नाकिस जो बाबा आई इफाल जो बाबा इन जी माना है रात जो शेर कराए हाणे पहला जी रात जो शेर कराई वरी जाजी लैलन रात मां छा चवां अरामा से मुफ्ती फिदा शेर जे माइटन में ॾींहं जो विस ॾींहुं छा चवो साईं पहिरियों ॾींहं जो लफ़्ज़ त चए थो वरी ॾींहुं चई हो त तकरार त बुरो आहे मां जो क़ुरान त तकरार खां पाक आहे तकरार शनी आहे तकरार ऐब आहे तकरार बुरो आहे वरी रख पहिरियों चयो राति वरी जे राति पर इहो ॿुधाइण जे लाइ त मेराज सॼी राति में अध राति में मुन्नी राति में एतरी राति जो पूरो हिस्सो जो तुंहिंजो ऐं मुंहिंजो नबी मेराज माणे मोटी आयो बिस्तरो गरम सदर दरवाजे मुबारक जो कड़ो मुबारक लुड़ी रहियो आहे मुस्तफा जो शेर आ हिय मची वयो ॿियो केरु हिनखे जो टप त मथे पिट ते जे किरंदो पेट समेत पर सरदार जो शान निहार मुस्तफा जो शेर आ हिय मची वयो ॿियो केरु ध्यान पीर पियो अज़ीज़ कर अर्श ते हुज़ूर जी मगर ओ जवारो के नबीअ रखियो न पेरवा हिय मची वयो ॿियो केरु उन जो तेरी शशान ॾाहिरी खुली खुली ॿुधा हथ मथे खणी जॾहिं फिटी खां आवाज़ करासीं त ख़बर पई मोहम्मद जा ग़ुलाम उन जो तेरी शशान ॾाहिरी खुली खुली ॿुधा छा ॿुधाई कल अंधन कल अंधन कल अंधन कल अंधन कयो अंधेरवा हीअ मचे वयो ॿियो केरु सुब्हान अल्लाह यसमा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम मस्जिदिल हराम का इलल मस्जिदिल अक़सा मस्जिदिल अक़सा ताईं अल्लज़ी बारकना हौलहु वा मस्जिदिल अक़सा जी चौधारी असां बरकतूं रखियूं मौला एरो से कराई छो फरमाई लिनुरियहु मिन आयातिना तवाद असी इन हबीब की इन पंहिंजो निशानियो ॾेखारियो मौला अॻिते छा जी इन्नहु हाणे ॾेखारे रब कंहिंखे पियो चओ मदीने जे साईं खे न अलाह जी ॾिठल शयूं कोन्हे छा अलाह खे त सॼी दुनिया हुन जी आरो ज़ाहिर आहे लिनुरियहु मिन आयातिना असीं इन खे ॾेखारियूं अॻिते आयतूं छा थियूं चवनि इन्नहु हुव समी बेशक इहो समी आहे अलाह समी आहे पर नबी समी आहे बसीरा ॾिसे केरु पियो ॾिसे मुस्तफ़ा तॾहिं वस्फूं बि मुस्तफ़ा जूं सामिउन आहे सामि इस्म फाइल समय उसनो समन फो सामि मसूल उसनो समन फदाक मस्मून सामिउन ऐं ॿियो हूंदो आहे समीउन सामि ऐं समी में इहो फ़र्क़ु आहे सामि बि माना ॿुधंदड़ समी बि माना ॿुधंदड़ तव्हां हिते वेठा आहियो न तई ॿुधंदड़ पर तई घर वेंदो ॿुधण बंदि तकलीर हिते ॿुधेव घर ख़तम तवाइज हिते ॿुधेव घर ख़तम पर समी माना जेको हमेशा ॿुधंदड़ बसीर माना जेको ॾिसंदड़ अल्लाह फरमायो जवारो अहिड़ो महबूब ॾिनो तमाम 5 मिंट ॿुधंदड़ में 10 मिंट ॿुधंदड़ में 50 मिंट ॿुधंदड़ में काइनात मां ज़र्रे ज़र्रे जे अंदरां आशिक़ सलातूं पढ़नि पिया
ऐं मदीने जो मीर गुंबद खदरा में ॿुधी रहियो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं वरी महिरबानी करे ईंदो न पोइ चइजो इस सूरत में जाना खा सलात घणी पढ़जो कर्म थींदो जेतिरा वोट घणा ओतिरो राज़ी। इस सूरत में जाना खा इस सूरत में जाना खा साईं सैयद साईं रुगी तुंहिंजी हे जरवार हे डायरी जीलानी सैयद वेठा ने ॿिया इन्हनि जी जे थो जाना खती जानी जाना को सच आखते रब दी शान आखा शान को सच आखते रब दी शान जिस शान तो शान सब बढ़िया सुभान अल्लाह मा अजमलक मा अकमलक मा अहसनक फी ताजुब जासीगा। हाणे तव्हां जलसन में आयो माशाअल्लाह साईं बाजो जलसो जो जरवारन जो जलसो आयो लाउड भला ईकू भलो शमियाना भला सैयद भला आलिम भला मुफ्ती भला बाजो जलसो ऐं अरबी ॿोली में जॾहिं फेल ताजू ठाहियो त मां बमाना अयूं शयुनि जी हणी सीगो ठाहींदा पीर साहब खे जो जलवा थिया न चइबो सुभान अल्लाह मा अजमलक मा अकमलक मा अहसन मा अजमलक मा अकमलक किथे मेरे अली किथे तेरी समा। मुझे वो टल्लो मौलवी हुजे सॼी ॻोठ खे ॿुधाया पीर मेहर अली शाह सैयद दरबार रिसाल जी ॻाल्हि आई त छा थो चए किथे मेरे अली किथे तेरी सना मुस्ताख अखियां किथे जालड़िया सुभान अल्लाह मा अजमलक सैफुल मेराज वाली रात अर्श के जॾहिं अल्लाह के मुस्तफा ॾिठो वली पीर दरवेश सॼी ज़िंदगी रियाज़तूं कयूं मशक़तूं चिल्ला पान पचायूं रोज़ा नफ्स खे मारियो अंतर दारियूं छाजे लाइ दुनिया कोन थी खपे वलीअनि खे दुनिया कोन थी खपे वली अल्लाह नबीअ महिनतूं कयूं जलवा ॾिसूं मूसा साईं चयो रब्बी अरिनी अंज़ुर इलैक दीवार करात मां ॾिसां तोखे तूं कीअं हर किस ॾिसी न सघंदी मूंखे महिरबानी थिए आवाज़ ॿुधो अथमि मोहबत में अची वियो आहियां कॾहिं कॾहिं आवाज़ सां इश्क लॻंदो आहे भली माण्हू ॾिसे न पर आवाज़ ॿुधी दिलि छिकजी ईंदी आहे साईं ॾिठो कोन अथमि अलाह से जुमलाल जे ॾिसण जो शौक़ थई वलकिन इंज़ुर इलल जबल जबल ॾे ॾिस जी मौला जबल ॾे ॾिस फलम्मा तजल्ला रब्बुहु लिल जबल ख़ुदा तजल्ली पंहिंजी सकी त हज़रत मूसा करीब क़ुरान थो चवे जबल ज़रा ज़रा थी वियो हाणे मूंखां तव्हां खां थो मां पुछां जबल वॾो या हज़रत मूसा जो जिस्म जबल वॾो जबल सघो जबल मोटो जबल डिघो जबल थुल्हो जबल बुलंद पर हज़रत मूसा जे जिस्म खे कुझु न थियो जबल ज़रा ज़रा थी वियो मालूम थियो त नबूवत जी ताक़त जबल जे ताक़त खां मथे आहे साईं सिर्फ़ तजल्ली बर्दाश्त करे न सघियो ज़मीन ते तशरीफ़ खणी आया पर कुर्बान वञा पंहिंजे दिल पर मिठे मोहम्मद करीम तां जो जॾहिं मेराज वारी रात अर्श ते ख़ुदा घुरायो अल्लाह जो अख छिपी बि कान जलवाई दीदार करे मोटी आयो हाणे मखलूक खे घुर्जे चाहियो था त ख़ुदा जो जलवो ॾिसूं त मोहम्मद जा जलवा ॾिसो जन मोहम्मद करीम जा जलवा ॾिठा
उन्होंने जड़ रब जा जलवा दिठा कुर्बी मूसा और है